कि यारी तो दुनिया करती है और करते भी आ रहे हैं और आगे भी करेंगे लोग, लेकिन एक ऐसी यारी जिसकी पूरी दुनिया में मिसाल दी जाती है, बड़ी गजब की यारी बताई है। आइए, कृष्ण सुदामा के प्रसंग से एक बात आपके बीच में रखूंगा। एक बार जोरदार ताली से एक बार इजाजत दे दीजिए। साथियों, मौका कि जब अब तो गरीबी से बुरा हाल, मिसरानी के बार बार कहने पर वो सुदामा ना चाहते हुए भी अपने बचपन के यार कृष्ण के पास पहुंच जाता है। अब तो उसके फटे पुराने वस्त्र और लीतर को देख करके डोडी पर खड़े हुए द्वारपाल उसे धक्का दे करके भगा देते हैं। कहते हैं कि कौन है तू जो बिना आज्ञा के अंदर घुसा आ रहा है? साथियों, आंखों में आंसू भर आते हैं। कहने लगा कि मेरा नाम ब्राह्मण सुदामा है और मैं कृष्ण भगवान के बचपन का यार हूं। एक बार उनको मेरा परिचय दे दीजिए, मैं उनसे मिलने के लिए आया हूं। डोडीवान कहने लगे कि कोई तू नया नहीं आया है, तेरे जैसे तिलकधारी ब्राह्मण रोजाना यहां पर कितने आते हैं और अपने आप को कृष्ण का यार बताते हैं। तेरे जैसे कितने मांगने खाने वाले हजारों इस डोडी पर आते हैं। साथियों, अब तो बार बार विनती करता है सुदामा हाथ जोड़कर। अब तो एक द्वारपाल को दया आ जाती है और जाकर के कृष्ण भगवान को बता देता है कि महाराज, कोई डोडी पर खड़ा हुआ है और अपना नाम सुदामा बताता है और आपको अपना बचपन का यार बताता है। अब तो सुदामा नाम सुनते ही कृष्ण भगवान अपने सिंहासन को छोड़ करके दौड़ पड़ते हैं। साथियों, आंखों से आंसू बहने लगते हैं। आनंद होण लगे काया में जब ब्राह्मण देव नजर आए, और कमल जिसे कोमल नैना में एकदम आंसू भर आए। साथियों, गले से लगा लेते कि ऐ मेरे यार, मेरे मित्र, इतने वर्षों से मैं तेरी बाट निहार रहा था, तू कहां था? अब तो पूरी आवभगत, मान और सम्मान अपने यार सुदामा का करते हैं। और अब तो कुछ रोज बीत जाने के बाद सुदामा कहता है कि ऐ मेरे मित्र, अब मुझे चलना होगा, क्योंकि मिसरानी और बच्चे मेरी बाट देखते होंगे। अब तो इस तरफ सुदामा को विदा कर देते हैं और मन ही मन सोचते हैं कि ऐ मेरे मित्र, मुझे पता है तू अपनी आर्थिक तंगी से किस प्रकार गुजर रहा है और तू किस कार्य के लिए आया है, लेकिन मैं आज बड़ा खुश हूं कि तूने बिल्कुल भी अपना स्वाभिमान नहीं गिराया। साथियों, क्या कृष्ण भगवान मन ही मन सोचते हैं और क्या अपने मित्र के लिए कहते हैं, आइए सुनेंगे इस बात के माध्यम। हाँ, अरे तेरे जैसा यार जगत में मन्ने टोहे ते भी पाया ना। और धन सुदामा टोटे में भी, धन सुदामा टोटे में भी स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे ते भी पाया ना। धन सुदामा टोटे में भी, धन सुदामा टोटे में भी स्वाभिमान गिराया ना। तेरे जैसा यार जगत में। अरे टोटे खोट जबर घणे में, कौन सी बात सही कोन्या। दाणे तक मोहताज सुदामा, कौड़ी पास रही कोन्या। सब तरिया मन्ने टोह के देखा, अपनी आप दई कोन्या। तू जितने दिन रहया मेरे धोरे, तन्ने माड़ी बात कही कोन्या। अरे सब ढाला की कथा कही रे, सब ढाला की कथा कही, पर घर का हाल सुनाया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे ते भी पाया ना, तेरे जैसा यार जगत में। हाँ। अरे सुपने में मन्ने, हाँ, सुपने में मन्ने तेरे ते मिसराणी लड़ती देख लई। भूख प्यास में तेरे बच्चों की आब उजड़ती देख लई। दर दर धक्के खाए तन्ने तेरी हवा बिगड़ती देख लई। जब आया मेरे धोरे तन्ने दुनिया हटती देख लई। टोटे में बेबस हो गया रे, टोटे में बेबस हो गया। दीन ईमान गिराया ना, तेरे जैसा यार जगत में टोहे ते भी पाया ना, तेरे जैसा यार जगत में। और न्यू कहने लगा कि ऐ मेरे मित्र, तू सोचता है कि मुझे कुछ नहीं पता। अरे, मैं तीन लोक को चलाने वाला, मैं भगवान हूं, मैं सब कुछ जानता हूं। तू अपने आप अपनी मर्जी से नहीं आया है। बार बार मिसराणी के कहने पर मैंने सुपने में मिसराणी को तुझसे लड़ते हुए देखा है और भूख प्यास में तेरी कैसी स्थिति है, ये मैं सारी कहानी जानता हूं। और तीसरी बात के माध्यम से क्या कहने लगा? मैं सब जाणू, हाँ, सब जाणू तू बाहर निकलते ही नैनों नीर बहावेगा। कृष्ण जी को, कृष्ण जी को छलिया ठगिया धोखेबाज बतावेगा। खाली हाथों भेज दिया न्यू सौ सौ बात सुनावेगा। मेरे यार, मेरे जैसा तन्ने यार ना टोहे पावेगा। तन्ने के बेरा तेरे प्यार में रह के, के बेरा तेरे प्यार में रह के, टूक तलक भी खाया ना। तेरे जैसा यार जगत में टोहे ते भी पाया ना, तेरे जैसा यार जगत में। बहुत अच्छे। अब तो साथियों, इस तरफ सुदामा को कृष्ण भगवान विदा कर देते हैं, तो दूसरी तरफ भगवान विश्वकर्मा जी को बुला लिया जाता है और कहते हैं कि मेरा मित्र सुदामा तीन लोक का तो नहीं, लेकिन दो लोक का राजा जरूर है। उसके लिए ऐसा महल बनना चाहिए कि सारी दुनिया देखे और यारी की एक अनोखी मिसाल हो। साथियों, ये गरीबी, ये टोटा इतना बुरा होता है कि दुनिया को दुनिया के सामने मांगने के लिए और बड़े ही दुख दर्द भोगने के लिए कर देता है। और कहने लगा कि ऐसा महल, अनोखा महल होना चाहिए कि यारी की एक अजब मिसाल हो। अब तो चौथी बात में कहते थे कि विदर्भ देश के अंदर मेरे यार का बड़ा ही भव्य सुंदर महल बनना चाहिए। और क्या बताया गुरुजी ने? हाँ। अरे विदर्भ देश, हाँ। विदर्भ देश पहुंच मित्र तेरे चंगे हाल बना दूंगा। तेरे महल में मान सरोवर जैसे ताल बना दूंगा। हीरे मोती कणी मणि ते माला माल बना दूंगा। दुनिया भर में, दुनिया भर में यारी की एक गजब मिसाल।